जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं सुनैना साहू स्वागत करत हूँ आप मन के एक बार फिर से हमर नया व्लॉग में। आज के व्लॉग हरे दिवाली वाला व्लॉग संगवारी हो, काबर कि आज हरे लक्ष्मी पूजा के दिन और आज विशेष जो है, आज के तारीख जो है 1 नवंबर है ना, यानी कि हमर छत्तीसगढ़ राज्य के स्थापना दिवस। तो आप जम्मो छत्तीसगढ़िया संगवारी मन, सम्मानीय साथी मन ला छत्तीसगढ़ स्थापना दिवस के गाड़ा गाड़ा बधाई और साथ ही दिवाली त्यौहार की भी बहुत बहुत बधाई है संगवारी हो। तो फिर आज के ये व्लॉग में बने रहो आप मन ना, पूरा अप टू डेट दूँ मैं आज के दिन के। तो फिर बने रहो अपन पूरा व्लॉग में। संगवारी हो, देखो अभी ना, आज गौरी गौरा के चुलमाटी जो है आवत है, हमर घर के वाले रास्ता से ही आत है, तो फिर दिखा दो आप मन ला। देखो संगवारी हो, अब जो है चुलमाटी आवत हे, चुलमाटी से। और मयंक, चलो नाचो, चुलमाटी गे रहे हो नहीं? चलो चलो नाचो नाचो। अउ ते नहाए नहीं हस टेटकी, चल नहा। काली के नहा हस ना? आज तो नहीं नहा हस, आज त्योहार है, चल। है ना रे? देख सकते हो संगवारी हो, यहाँ पे हमर ये चौरा ला वो दिन बड़े जन वाला गाड़ी आए रहिसे, कट्टी गाड़ी, ते ह उकाल दिसे बे, अउ ना इतना भरे त्योहार में पूरा ये ला खराब कर दे रहिसे चौरा ला, तेला हम ही मन मरम्मत करत हन संगवारी हो। पूरा दिवाली के आत ले चलही पूरा काम धाम ह। अच्छा नहीं दिखत रहिसे ना, वो दिन बड़े गाड़ी आके एकदम उकाल दिस सामने चलत। तो हाँ, तो ये दे आज बनत हे, जैसे तैसे हमन ह बनात हन संगवारी हो। हाँ संगवारी हो, ये है कि अउ कोई ला ऐसे रेजा कुली काम करवाना होही तो फिर संपर्क कर सकते हो। हमर ये सोनू जो है एक नंबर के ये काम में एक्सपर्ट है। तो फिर बने रहो संगवारी हो अपन पूरा व्लॉग में। देखो संगवारी हो, आज गौरी गौरा के रात में गौरी गौरा के बारात निकलथे त हमर यहाँ कलश लेके जाथे, तो फिर ये कलश ला मैं यहाँ सजावत हों, कुछ ऐसे ढंग से सजाए हों ये साल। तो कैसे लगत हे संगवारी हो, देखो आप मन ह कमेंट करके बताओ। और पारुल के भी क्रिएटिविटी ल दिखाओ, का करत हे तेला। पारुल अपन करसा के नांदी में का बनात हस पारुल? चक्रव्यूह बनात हस का? का हरे वो, का फूल हरे? बैजंती फूल बनात हे। हाँ पारुल। ना पारुल, बैजंती फूल बनात हे। हाँ। जय जोहार संगवारी हो कतो। का ना? वीडियो में बोलना, बोलना। जल्दी का भाई। जल्दी बोलना, फिर शाम। जय जोहार। जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। बनेस का ना एकदम हटिया हटिया कती है। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। जोर से बोलना वो। अभी बिजी है वो। हैप्पी दिवाली। हाँ चल, अब रात में मिलबो है पारुल, तैयार वैयार होए के बाद में। हाँ। हाँ। जल्दी। का खात हस? का बनात हस? वीडियो? ये देख, रंगोली बनाए के प्रोसेस चलत हे संगवारी हो। अभी शाम के 4 बज चुके हैं, 4 बजे के बाद में देखो मैं ह रंगोली बनाए के ये प्रोसेस जो दीदी, दीदी रुक तो। चल। तो चल कर दे सब। रंगोली बनाए के प्रोसेस चलत हे, देख सकते हो आप मन ह। अभी ये देख मोर रंगोली मन ऐसे ऐसे पड़े हे, एला जो है पूरा बनही, ओकर बाद में मैं दिखाहूँ कि का बना है रंगोली में तेला। अभी ये जो कैमरा पर्सन है रिमझिम जी है, आई ये सब में अभी कलर करही हो, है ना रिमझिम? चल, ये हरे मोर रंगोली के फाइनल लुक, कैसे बने हैं देखो। वहाँ पे लड़की मन के चलथे कि नहीं खड़खड़िया? चलथे। ठीक, जाना पड़ेगा मतलब। देखो संगवारी हो, अब जो है शाम के समय हो गए, तो फिर अब मैं दिया जलात हूँ। दिया दिया जलाए के तैयारी में लगे हूँ। ये पेंट मन कैसे लगत हे दिया के, तेला आप मन कमेंट करके बताओ संगवारी हो, काबर कि ये जो है सब पेंट मैं नहीं करे हूँ, सब नान नान लइका मन ला कहे हूँ करे बर, तो फिर ओमन अपन अपन हिसाब से करे हे। कुछ कुछ ला तो मैं ही करे हूँ। ओकर बाद ठीक है संगवारी हो। दिया जल गे हे, अब एला रखना है, सब जगह फैलाना है दिया ला, है ना? तो फिर लेकर स्किप कर। चला, जो है देखो संगवारी हो, शाम हो गए, सब तरफ अंधेरा अंधेरा ही नजर आत हे, है ना? इतने तक डिस्टेंस में रखबो ना। ये दृश्य कितना सुंदर लगत हे ना। अब हमन शाम के दिया बत्ती कर चुके हैं, सब जगह दिया लगा डाले हैं। और एती बर देखो, माँ जो है तैयारी करत हे पीयूष बनाए के, काबर कि कल दीपावली के शुभ अवसर पे हमर यहाँ गाय जो है एक बछड़ा ल जन्म दिस हवे, तेकर आज हमन ह ओकर उपलक्ष्य में आज पीयूष बनाने वाले हैं ना। तो फिर माँ जो है गुड़ ला छोटे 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 खींचत हवे, ताकि घुले में आसानी हो। तो भी करो। जय अग्नि माता, जय धरती माता, जय अन्न माता। जय कबीर। इधर है सोनू। चल, आप भी लगाओ। प्रणाम करो। मनीष, चल, प्रेम करके। दीदी, दीदी, मोला उठाबे ना। कहाँ जाए बर? घूमे जाना। वो तो बइगा मन आही ना उठाए बर, हमन थोड़ी जाथन उठाए बर। नींद लागथे त नहीं उठो। खुश रहो, हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। खुश रहो बेटा। तुमन हा कैसे हैं? हैप्पी दिवाली सब झन ला। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। बंडल लगा के। मतलब ये सबसे डिफरेंट दिवाली रही। चलो, चलो, फोटो खींचो हमरो मन के। चलो, परसों जाबो, परसों। मेहंदी छापे भी नहीं जाने। खाना पीना हो गए? त कैसे बिना खाना खा चटनी? अच्छा। प्रसाद खाने हो तो दाल उठा रही। हाँ। अपन अपन सेटिंग के चूड़ी। सफेद हे त बूंदी हे त सफेद वाला। यस। अब इतना अच्छा सजे धजे हन संगवारी हो, तब थोड़ा वीडियो बनाना, सेल्फी लेना तो बनता ही बनता है, है ना? तो फिर चलो सब झन विश करो एक बार सब। Happy Diwali to all. Happy Diwali. Happy Diwali. अब ये चल दू झन चाची मन बाचे हो। कैसे का? हैप्पी दिवाली कहो। हे भगवान। दिवाली तिहार के गाना दिवाली का नहीं आया। हैप्पी दिवाली। हाँ। हे देख, वो सीख गए। ये ला तो, ए रायपुर ही लताबे नहीं करे। चलो तो फिर, चलो सब जन पोज दो, एक फोटो लेना है। रात होते तक देखो मोर रंगोली के ये हालत कर दे हे लइका मन ह। फोटो खींच। ती बिगाड़े हस पारुल मोर रंगोली ल, मोला सब पता है। इचकर फटाका फोड़ फोड़ के। लइका हाथ में धर के फटाका फोड़े। हैप्पी दिवाली बोलबो कहात हन, त ये बिचारी सो गे हे। अभी रात के मात्र 8:30 बजे, भाभी सो गे हे। हैप्पी दिवाली भाभी। चलो। वाला गंगा जमुना हो। ये दादी की चलत हे। हैप्पी दिवाली दादी। कस आगे वो? ननी, हैप्पी दिवाली बोल ना।